Dear students of class 8th, open your book of General Science at page number 215, chapter number 17, some natural phenomena. आज का जो हमारा सब टॉपिक है मेजर्स टू प्रोटेक्ट आवर सेल्व्स फ्रॉम लाइटनिंग. कम मेजर्स निमो कित पे हेको बचित पनुन पान गगराइन दौरान वजमलन दौरान कित पे हेको पनुन पान सेफ थयित. तो यह आज सोन सब टॉपिक. हेको मेजर्स स्टेप्स हेको नित हेको पनुन पान बचित यमो निशन वजमलो निशन लाइटनिंग स्ट्राइको निशन अकिस थंडर स्टॉर्मस दौरान. नंबर 1 कत कुन तो ओपन स्पेस यानी कत खुल जाय ओपन स्पेस छना सेफ कहें वजमलन तो गगरायन दौरान. अख मकान यानी अख घर या बिल्डिंग सेफ अम खतर जाय ये जन लाइटनिंग यानी वजमल आसन गसान. अगर अकिस ओपन स्पेस मज बेमो जैसे यानी पार्क मज या प्ले ग्राउंडस मज या रोडस पे तो अस पज तत करें अस पज तत रश कर तत दौरन अकिस सेफर प्लेसस कुन यानी मकानस कुन यानी कुन बिल्डिंग कुन युस तत नज़दीक आसे. तो युथी अस बोजो वजमुल या गगराय गसान तो तिस पर पज अस अमन दौर तुलन अकिस सेफर प्लेसस कुन. युस जना ओपन व्हीकल आसे यानी मोटर बाइक आसे स्कूटर आसे ट्रैक्टर आसे या एंड कंस्ट्रक्शन मशीनरी आसे यानी अर्थ मूवर्स आसे एटसेट्रा सह सेफ अत दौरान कहें ये जना वजमल तो थंडर स्टॉर्म आसे. तो अस पज इस पर यम चीज़ त्रावन ये जन वजमल आसन गसान तो अस पज अकिस मकानस मज अम वक्त या बिल्डिंग मज पनाह नुन. तो अगर पकान आसो ट्रैवल आसो करान अकिस कवर्ड व्हीकलस मज यानी कि अकिस बंद गाड़ी मज यानी अकिस कार मज आसो या बस मज आसो तो थंडर स्टॉर्म आसे या लाइटनिंग आसे गसान अम वक्त तो अम वक्त सेफ अत कार मज या बस मज. मगर यम जन अमचे दार तो दरवाज अम पजन अस अम वक्त बंद अमन गाड़िन हंद थावन. नंबर 3 अगर कह शख्स अकिस ओपन स्पेस मज आसे थंडर स्टॉर्म तो लाइटनिंग गई स्टार्ट तो कह तो सूटेबल शेल्टर मिलस न कहें कह तो पनाह मिलस न सही एवेलेबल युस जन तमिस नज़दीक आसे तो अमिस पजन नम प्रिकॉशनस नी यानी अमिस पज पनुन पान बचावन लाइटनिंग निशन नमो तरीको. मिसाल नंबर 1 ये ओपन स्पेस आसे अकिस शख्सस छन कहीं जाय बेहन खतर न हेक्स अकिस मतलब कुल आसिस न कहें कह शेल्टर आसिस न कहें थंडर स्टॉर्मस दौरान तो अमिस खतर ज़बरदस्त डेंजर ऑफ लाइटनिंग स्ट्राइक यानी कुलिस तल पज न अमिस बिहन कहें तिकाज अम वक्त युस जन लाइटनिंग स्ट्राइक कर यह हेकान अकिस कुलिस सत कर तो यह हेक अत जलित. तो युस जन यह लाइटनिंग तो यह हेक पास गसित अम सद बॉडी थ्रो अमिस युस जन अत कुलिस तल बे तो यथ पे हेक अमिस इंसानस नुकसान वतित यह हेक मरित. अगर अख इंसान अकिस जंगलस मज आसे तो तेल पज अस पनाह नुन यानी शेल्टर पज अस नुन अकिस छोटिस कुलिस तल यानी शॉर्ट ट्री युस आसे तिकाज युस जन यह छोट कुल यानी शॉर्ट ट्री आसान इज लेस लाइकली टू बी हिट बाय यानी अत कम चांसेस आसान वारिया कम चांसेस आसान अत क्या कर लाइटनिंग स्ट्राइक. तो अगर जन बेक हिसाब वुचो वैसे युस जन यह टाल ट्री आसान यह नियर टू द थंडर क्लाउडस तो हेकान आसान यह तो अत हेकान ज़्यादा चांस आसित कि अत हेके लाइटनिंग सतन हिट गसित. तो ये जना ओपन स्पेस आसे अकिस नफरस पज अमिस पज न शुड नॉट लाई ऑन द ग्राउंड अमिस पज न बिहन ग्राउंडस पे पनुन पान लाई करित कहें तिकाज अत थंडर स्टॉर्मस तो लाइटिंग दौरान तो अमिस पज पनुन पान स्क्वेट लो ऑन ग्राउंड ड्यूरिंग लाइटनिंग. यथ पे यथ तस्वीर में वुचान यथ शक्ल में वुचान अमे तरीक पज अमिस नफरस बिहन ये जन अमिस ओपन स्पेस आसे कह शेल्टर आसे कहें तो अम सद यम जन अथ या अम सद नी अम पजन यमन थावन यमन कोठन पे तो अम सुंद कल गस आसन अमन अथन पे ये पे यथ तस्वीर मज हयित तो यह पोजिशन अमिस नफर सद खतर शॉर्टेस्ट ऑब्जेक्ट अराउंड विच इज़ लाइकली टू हिट बाय लाइटनिंग. युस जन यह नफर अमिस पज न इलेक्ट्रिक पोलस नश पजस दूर बिहन टेलीफोन पोलस नश पजस दूर बिहन या बाकी यम जन मेटल ऑब्जेक्ट्स अमन नश पजस दूर रोजन. तो या अम वक्त अम्ब्रेला यानी छतर लगान अम वक्त ज़रूरत कहें पन्नस कलस पे थान अम वक्त इस बार लाइटनिंग या
تھنڈر سٹارم آسہِ اَمہِ وقتہٕ چھِنہٕ چھٔتٕر تہِ تھاوٕنۍ کِہیٖنۍ تِکیازِ یہِ لایٹنِنٛگ ہیٚکہِ اکھ یُس زَن یہِ ٹاپ اینڈ آف میٹل راڈ یُس زَن اَتھ چھٔترِ آسان چھِ یہِ شِستروٗ راڈ چھِ آسان تہٕ اَتھ سۭتۍ تہِ ہیٚکہِ یہِ ہِٹ کٔرِتھ یہِ تہِ ہیٚکہِ اَسہِ نۄقصان واتنٲیِتھ تہٕ یُس زَن ٹی وی اینٹینا چھِ یا ڈِش اینٹینا چھِ یُس زَن فِکٕس چھِ آسان أکِس ٹال بِلڈِنٛگ پٮ۪ٹھ کٔرِتھ ایسپیشلی پرون ٹُو لایٹنِنٛگ سٹرایکٕس وی شُڈ دِیر فور اَسہِ پَزِ اَمہِ وقتہٕ ٹی وی بنٛد کَرُن تہٕ اَتھ دوران یا یِم زَن باقٕے الیکٹرک گیجٹٕس آسان یِم تہِ پَزَن اَسہِ سُوِچ آف کَرٕنۍ تہٕ یُس زَن یہِ وۄزمُل چھُ یہِ ہیٚکہِ سٹرایک کٔرِتھ میٹل پایپَن تہٕ چاہے واٹر پایپ ٲسۍتَن یُس زَن أکِس بِلڈِنٛگ سۭتۍ لٲگِتھ آسہِ تھنڈر سٹارم وین لایٹنِنٛگ اِز ٹیکِنٛگ پٕلیس تہٕ اَسہِ پَزِ ایوایڈ کَرُن یِمن میٹل پایپَن یِم زَن مکانَس منٛز لٲگِتھ آسن یِژھ پٲرۍ تہِ پَزِ نہٕ اَسہِ اَتھ ٹچ کَرُن کِہیٖنۍ تہٕ اِنشاء اللہ صُبحَس پَرو أسۍ أرٕتھ کویکٕس کیاہ گٔے تہٕ دِیِو اِجازت خدا حافظ